जी हाँ, नमस्कार। आप लोग देख रहल बाटी ई ग्रामीण क्षेत्र के एक खूबसूरत नज़ारा। लुम्बिनी प्रदेश मछुआरी गांवपालिका वार्ड नंबर 7 मंझरिया बंसार टोला न्यू रोड के ई एक दृश्य बा। यहाँ गाय के पालन भी कईल गईल बा। ई घर के लइके लोगन आपके गेम खेल रहे हो अभी? खेती पाती में थोड़ा व्यस्त बाटे। घास कटले में लोगन व्यस्त बाटे और गाय के सेवा कर रहल बाटे। घास दे दिहन का? ठीक। थोड़ा सा हम आपसे बात करे खोजत बाटी। आपके शुभ नाम का हो बतावल जा। सत्यम जायसवाल। आप का कईल जात बा? ई कुलियन गाय के लाके घास काट के खिलावल जात बा, आपके कैसन महसूस होत बा? अच्छा। काहे आप ई सोच ले आवल गईल? कैसे आपके दिमाग में आयल कि गाय के सेवा करे के चाही या हमन के खेते में भी काम करे के चाही? आप पढ़ल जाला ना, तो भी आप खेत में काम कईल जात बा, आपके कैसन लगत बा? अच्छा, गाय के सेवा करे के और फिर ये सब खिलाए के बहुत इंटरेस्टिंग और अच्छा बा। अच्छा, ये बतावा, ये आपका नाम? हमारा नाम शिक्षा जायसवाल हो। आप कहाँ पढ़ी ना? ऑक्सफोर्ड सेकेंडरी स्कूल में। कौन जगह? बुटवल। तो आप घास भी काटल जाता, खेती पाती भी काम कईल जात बा, घर में तमाम लोगन के सहयोग वाला काम भी कईल जात बा। का पढ़ाई लिखाई के साथ में जिस शहर में बैठा ला गाँव में काम करे के चाही उन्हें? हाँ। उसे का फायदा बा गाँव में काम कैले से? गांव में काम करे से का कहना ज़्यादा इंटरेस्टिंग होला और मजा वाला। और शहर और गाँव में का अंतर लगल आपके? गांव में खुला आसमान, खुला पेड़, गांव आपन जौन करे बा करो, और शहर में क्वार्टर रहो, फिर वहाँ ना हवा ना कुछ, घाम बस रही, सब कुछ खरीद के खाओ, यहाँ खेती पाती के खाओ आराम से। यानी आपके कहले के मतलब गांव में सहज तरीका से सस्ता में और बढ़िया बढ़िया चीज़, ताज़ा ताज़ा चीज़ भी मिलाला खाए के, लेकिन शहर में फ्रिज वाला चीज़ और भी चीज़ मिलाला नहीं। शहर में रहल जाए तो बड़ा महंगा पड़ाला। देखी यहाँ एक और बहनी आइल बाटिन, यहाँ घास लेके आइली नहीं। ये घास आप कहाँ से काट के ले आवल गई? तनी दिखावल जा जगह, चलल जा दिखावल जा। हंसिया आपके कहाँ बा? काट के दिखावल जा आपके घास काटे आवाला कि नहीं। और ये बताई कि आपके शुभ नाम का पड़ी? हमारा सुषमा एस जायसवाल। कहाँ पढ़ल जाला आपने? हम साई ग्लोबल सेकेंडरी स्कूल में। कौन जगह? भैरहवा में। अच्छा, ये भैरहवा से कै किलोमीटर बा ये घर, ये जगह है? लगभग 30 लगभग किलोमीटर बा। 30-35 किलोमीटर के दूरी पे ये गांव में आप आवल गईल बा अपने घर पे। ये खास करके आप दशहरा के छुट्टी के समय पे आवल गईल बा ना? तो भी आपके हाथ में हंसिया बा, का करे के लिए हंसिया? घास काटे के। तो घास काट के दिखावल जा। और आपके घास काटले में कितना दुख और कष्ट महसूस होत बा? हमें बिल्कुल नहीं महसूस होता बा, काहे कि हम एक गाय बाटिन, तो उनके हम खाना खिलाए पाती, हमें बहुत खुशी महसूस होता। अच्छा, पढ़ाई के साथ साथ शहर में सुविधा ज़्यादा होला, गांव में लोगन के जीवन कहले बड़ा कष्टकर होला, बड़ा दुखदाई होला, काम करे पड़ाला, हमेशा पसीना आवाला। ए पे आपके का कहब बा? ई पसीना आवाला, दुखदाई होला, ई कुछ नहीं हो, लेकिन पसीना आए के आवाला, काहे कि गांव के लोग बहुत मेहनती होला, अपने ही खूब पालन करके खाला। जैसे कि हमन के गांव में खेती पाती होला, तो हमन के यहाँ अपने से उपजा के खाई जाला, लेकिन शहर में का रहाला कि कीने पड़ला, और जौने में का रहाला कि आराम रहाला, लेकिन जौन मनोरंजन होला गांव के खेत में काम करने से, बैठौनी करने से लेके धान कटने तक, और वो मनोरंजन वो शहर के लोग नहीं पा पाएला। तो और एमे कहले में अपन स्वयं पेट अपने से उपजा के अपने ही पेट भरे पावल जाला हमन के, तो एमे बहुत खुशी लागला। तो एमे कोनो लाज कुछ लोग के शर्म लगला कि हम शहर के लोग बाटी या जौन बा धनी बाटी, तो गांव में खेत में काम कईल जाई तो शर्मिंदगी होई?
लाज लगे। कौनो शर्मिंदगी की बात नहीं बा, काहे कि हमन के जैसे घास काटल जाती है तेमे हमन के मनोरंजन भी आवेला और ये एक कला भी हो घास काटे और हमन के केहू के गाय भैंस बाटी तो ना पसंद तो काहे दिन छुटा कि अपने से जाके अपने ही पका ले तो ना पसंद हमन में निर्भर रहे दिन। तो जब हमन के उनके सेवा करे के तो उन प्रसन्न हुई है। अब गाय भी माता के स्वरूप होलिन तो गाय गौ माता के हमन के जब उनके सेवा करे के आराधना करे के उनके घास काट के दे के तो उन खुशी हुई है और हमन के ढेर सारा आशीर्वाद भी मिली। सबसे पहले एक गांव के खूबसूरत नज़ारा आप देख रहल बाटी। हरियाली से खूबसूरत सजल बा। धान इतनी घरी खेत में पके के अवस्था में बा। यही क्रम में यहाँ कुछ नन्हा मुन्ना बच्चन से एक किसान संबंधी कविता के यहाँ सुने के हमन के प्रयास करल जात बा। जी नमस्कार, हमार नाम संस्कृति एसन जायसवाल हो। हमार घर के नाम प्रशंसा एसन जायसवाल हो और स्कूल के नाम संस्कृति एसन जायसवाल हो। तो हम एक ठो कविता गावे जात बाटी। किसान भैया सुना हो किसान भैया, सुना हो किसान भैया, करे बना बियाह जबले बेटी ना सयान भैया। सुना हो किसान भैया, सुना हो किसान भैया, अपने जबान में तू पढ़ी लिखी ना पकड़ा। सगरी में उमरिया खाली खेतिया ले बतावला। जबान में अनपढ़ के नाकाम भैया, बेटी के पढ़ावले पे धरिहा खूब ध्यान भैया। सुना हो किसान भैया, सुना हो किसान भैया, सुना हो किसान भैया, सुना हो किसान भैया। लड़कैया में बेटी का करवा बियाह जोता, लड़कैया में बेटी को करवा बियाह जोता। रुकी जाए आगे चले खातिर राह तब तक आजुए तू चितली वादा न ध्यान भैया। दूर सीखल ज्ञान भैया। सुना हो किसान भैया, सुना हो किसान भैया, सुना हो किसान भैया, सुना हो किसान भैया। बेटी देशवा चलाइया हजया उड़ाई, बेटी देशवा चलाई आज हजिया उड़ाई। खानदान के तारी बन के तरई लौकाई, खानदान के तारी बन के तरई लौकाई। तहलका मचाई नेपाल भारत जापान भैया, तहलका मचाई नेपाल भारत जापान भैया। सुना हो किसान भैया, सुना हो किसान भैया, सुना हो किसान भैया, सुना हो किसान भैया। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। अपने सब कविता के माध्यम से भी किसान और देहात के सीन के चित्रण कैली। बहुत बहुत धन्यवाद दर्शक वृंद। आपके कैसा लगल वीडियो जरूर ए पे अपन राय दिहल जाई।